हेलो दोस्त, नमस्ते, प्रणाम। कैसे हैं दोस्तों आप लोग? आशा करते हैं आप लोग अच्छे स्वस्थ मस्त होंगे दोस्तों। तो आप लोगों के बीच हम एक लाचारी गीत लेके आए हैं। कैसा लगेगा दोस्तों? आप लोग कमेंट करके जरूर बताना कि मेरा लाचारी गीत कैसा लगा। आप लोगों को अच्छा लगे दोस्तों तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करिएगा आप लोग। रोई रोई भीगे आचरवा नैहरवा से कोई नया आवे। रोई रोई भीगे आचरवा नैहरवा से कोई नया आवे। माई जे होतिन ते खोज खबर लेतिन। माई जे होतिन ते खोज खबर लेतिन। बाबू के कवन भरोसा नैहरवा से कोई नया आवे। बाबू के कवन भरोसा नैहरवा से कोई नया आवे। रोई रोई भीगे आचरवा नैहरवा से कोई नया आवे। रोई रोई भीगे आचरवा नैहरवा से कोई नया आवे। चाची जे होतिन ते खोज खबर लेतिन। चाची जे होतिन ते खोज खबर लेतिन। चाचा के कवन भरोसा नैहरवा से कोई नया आवे। चाचा के कवन भरोसा नैहरवा से कोई नया आवे। रोई रोई भीगे आचरवा नैहरवा से कोई नया आवे। रोई रोई भीगे आचरवा नैहरवा से कोई नया आवे। भाभी जे होतिन ते खोज खबर लेतिन। भाभी जे होतिन ते खोज खबर लेतिन। भैया के कवन भरोसा नैहरवा से कोई नया आवे। भैया के कवन भरोसा नैहरवा से कोई नया आवे। रोई रोई भीगे आचरवा नैहरवा से कोई नया आवे। रोई रोई भीगे आचरवा नैहरवा से कोई नया आवे। तो दोस्तों मेरा लाचारी गीत कैसा लगा आप सब लोग को कमेंट करके जरूर बताना। अच्छा लगे दोस्तों तो लाइक शेयर दबा के करना। लाइक शेयर सब्सक्राइब दबा के करना।